हेलो नमस्कार, हम मानी भूतेश कुमार। अभी चल रहा बा बिहार में चुनाव। बिहार में चुनाव के लेके पूरा बिहार में सारा पार्टी अपन दमखम लगा दिलवा चुनाव जीते खातिर। अभी सबसे बड़ा असमंजस चलता टिकट के लेके कोनो अभी फाइनल नहीं है केकरा टिकट मिली केकरा ना मिली। क्या हर पार्टी में हर सीट पर 5 गो उम्मीदवार बाड़े आ टिकट के हुए के आदमी के मिली। अब जनता भी कन्फ्यूज बा केकरा टिकट मिली। जे उम्मीदवार बा वो कन्फ्यूज बा कि केकरा टिकट मिली, हमरा मिली कि ना मिली। आ सब लोग पार्टी के झंडा लेके ढो रहा बा कि हमरे टिकट मिली हमरे मिली। मिली के हुए के आदमी के अब 5 आदमी 10 आदमी हर सीट पर उम्मीदवार तैयार बाड़ा। ये बेरा के राजनीति में ऐसा हो गल बा कि कार्यकर्ता रहे के नहीं चाहत। सब लोग के बने के बा नेता। आ नेता भी बने के बा तो कहा तो हमरा चाहिए टिकट। अब टिकट भाई पार्टी केकरा के दी, केहू तो एक आदमी के दी। आ लोग टिकट के पीछे ऐसे भागता जैसे लागता कि टिकट मिलते ही हम चुनावे जीत जाए। जेकरा टिकट मिल जाता वो तो खैर चुनाव के तैयारी में लग जाता कि चुनाव कैसे जीते के बाद। लेकिन जेकरा टिकट नहीं मिलत रहत तो बात पार्टी के साथ है, लेकिन अंदर लागत है साजिश करे कि इनके क्यों हरा दिया जिनका टिकट में मिलल बा। अब वो लागत अपन दिमाग लगावे सारा मेहनत लागत करे उनका के हरावे में रहता दिन भर उनका साथ है, लेकिन अंदर से कोशिश करता कि उनका के चुनाव हरा दिया। तो यह बिहार के राजनीति बा।